एकादशी माता की जय। और एकादशी माता की कथा सुनाऊँ मैं आज, सुनिए बेबे ध्यान ला के, व्रती रहा कर तू। तो एक आदमी ने बाग बो रख्या था फूलां का, बहुत बड़ा फूलां का बाग बो रख्या था। अर उसमें फूल तोड़्या दे और रोज रुखाळ पहरे पे छोड़ दे, अर उसके फूल रोज चोरी हो जांदे, उसने पावां ही कोनी थे टाइम पे। जांदे तोड़न, बिला फूल तो चोरी हो गए। फिर रोज की रोज जांदे, रोज की रोज चोरी हो जांदे। कहण लाग्या, बोले, यू के उखाड़ा है, फूल तोड़दे नी अर आवे हैं अर चोरी हो जा हैं, या बात तो नहीं बन सकदी न्यू। दिन रात पहरे पे छोड़ दिए उन्हें, कई कई लोग छोड़ दिए पहरे पे, फिर भी उसने कोई वो फूल मिले कोनी। तो एक दिन फिर उसतै बामण बिठाए उसने, राजा था वो, तो उसने बामण बुलाए, कहण लगे, मेरे ये पंडित न्यू बताओ, तम तो पुरोहित हो, मेरे फूल चोरी होवे हैं, यू कारण के है? आदमी तो कोई तोड़ता कोनी, क्योंकि दिन रात मैंने पहरे पे पाँच पाँच छह छह आदमी छोड़ दिए, तो आदमी तो कोई तोड़ता कोनी। अर जावा कड़े हैं, कौन तोड़ा है ये? कहण लग्या, देख, आदमी नहीं तोड़दे, देख लिया हमने, कोई नहीं तोड़ता, लेकिन स्वर्ग तै विमान आवे है और उसमें देवता बैठ के आवे हैं और वह तोड़ के तेरे लेके जावे हैं फूल। अच्छा, अक फिर उनका भी जतन बता दे। अक उनका जतन बता दूँ मैं, हाँ। तो ये जो फूल पूजा में जो तू ला रहा है, यो नारायण का पूजा करे है तू, जो इसमें फूल चढ़ावे है, जितने भी फूल चढ़ावे है, हाँ, मंदिर में तै जितने भी फूल चढ़ावे, सारे लिया, ले आया। इन्हें सारे ने न्यू बरका ले, बरीक कर ले। उन्हें बरीक कर लिए। कहण लगे, खेत के चुगरदे को और खेत के मह को, फूलां के मह को, सारा मह को बखेरा। अक उसतै के होगा? अक उसतै जो इसका जिस पा भी पां टिक जाएगा नी, जुण से भी देवता का, उसके जितने भी पुण्य करे हुए हैं, सारे नष्ट हो जाएंगे, सारे खत्म हो जाएंगे। अक अच्छा, हाँ। उन्हें फूल मंगाए, फूल सारे के सारे पहरेदारां ने फिर सारे वहाँ हाथा गेली रगड़े, वहाँ बरीक बरीक करे, मतलब सारे कोए उन्हें फूल बखेर दिए, जितने भी थे सारे फूल बखेर दिए उन्हें, सारे खेत में बखेर दिए। तो बोल्या, इब रात ना आवेगा ना कोई तोड़न, वो अपने आप ही पकड़्या जाओगा। तो पहरे पे बैठे बैठे ने कुछ नहीं दिखा उन्हें, क्योंकि देवता इसे हैं भी अंतर्यामी होवे, दिखते कोनी है। तो उनमें तो एक अप्सरा उतरी, उतरते के साथ वो विमान ऊपर का ऊपर उठा के ले गया और उसका पां टिक गया फूल पे, औरां के टिके कोनी और उसका टिक गया। पां टिकते के साथ और वा तो उड़े धरती पे रह ली। उसके जितने भी पुण्य करे हुए थे सारे नष्ट हो गए, उसका नहीं एक भी पुण्य बचा। तो पुण्य नहीं बचा तो फिर वा ऊपर जावेगी क्यूकर? फिर तो वा जाण का नाम ए कोनी रहा उसका। तो खड़ी उड़ै रोवै वा। राजा आया कि चोर पकड़्या गया, चोर पकड़्या गया। चोर कैसे पकड़्या गया? अक या चोरी करण ऊपर तै आ रही थी, अर बोले या इसकी चोरी पकड़ी गई है। अच्छा, हाँ। वा बोली, मने कुकरी भी कर, मने स्वर्ग में पहुंचा दे। हे महाराज, मने कुकरी भी कर, मने स्वर्ग में पहुंचा दे। अक स्वर्ग में कुकर पहुंचा दूं, तने चोरी करी? अक हाँ, हमने चोरी करी। अक रोज करो थे? अक हाँ, रोज चोरी करे थे हम। मेरे सारे फूलां की चोरी करी, तो उसका करणी कौन भरेगा? अक देख, हम कुछ भी करा, हम आशीर्वाद दे देंगे और फालतू हो जाएंगे, लेकिन तू मने अपने स्वर्ग में पहुंचा दे। मैं क्यूकर पहुंचा दूं? मैं तो नहीं पहुंचा सकता। तो क्यों नहीं पहुंचा सकता भाई? चल ठीक है, मैं बामणां तै कुछ सलाह करूँ हूँ। फिर वो बामण आए, पंडित बिठाए दोबारा, कहण लगे कि भाई, या क्यूकर जा सका है उल्टी स्वर्ग में? अक इसके जितने पुण्य थे नी, सारे नष्ट हो गए। अब सारे नष्ट हो गए तो महाराज इसने न्यू करे, जो किसी ने भी जो ग्यास के 101 व्रत या एक निर्जली ग्यास कर राखी हो, तो वा इसने मिल जाए, तो या अपने स्वर्ग में वापस चली जा। वो कहण लगे, जब तक तो इस एकादशी का कोई मतलब बेरा भी कोनी था कि भाई के चीज होवा है, के नहीं होंदी, इस बात में बेरा कोनी था। कहण लगे, हमने तो कोन बेरा वा के हो एकादशी की, जो व्रत होवा एकादशी का, दसवीं तै अगले दिन एकादशी होवा है और उस दिन का व्रत होवा है। जिसने निर्जली कर राखी हो जेठ की ग्यास, तो उसका पुण्य इसने मिल जाए, तो या स्वर्ग में चली जा। कहण लगे, हमने तो कोन बेरा भी किसे ने करी है कि या ना करी है, इस बारे में हमने तो बेरा ही कोनी है, करी है कि ना करी है। अक अच्छा, कहाँ। तो बोले उस तै, अफसरां तै, कहण लगे, आपने उस तै पूछ ले चित्रगुप्त तै भी किसी ने इसमें संसार में, मतलब म्हारे राज्य में किसी ने एकादशी का व्रत कर राख्या हो तो बता देगा वो। तो वो आया ऊपर तै, कहण लग्या, तेरी नगरी में एक सिठाणी है अर सिठाणी ने एक निर्जली ग्यास कर राखी है जेठ की, अर वा इसने मिल जाए तो या अपने ऊपर जा सके है। अक अच्छा, वो कुकर मिलेगी? अक उसने कुकर कर ली? अक उसने न्यू करी। सिठाणी थी, अपने सेठ का कारोबार देखण खातर वा अपने इसमें शोरूम में चली गई, दुकान में, बड़ी बड़ी दुकान होए हैं, तो उसमें चली गई। अर उसने नौकर चौकरां ने देखी कोनी। अर वा उस दिन घूमती घूमती उड़े बैठ बैठ कर बोले उन्हें नौकरां ने बंद कर दी, वा दुकान बेड़ दी, बिड़ा दिया, कहा करें इन्हें। तो उन्हें वा भीतरे रह गई अर वा किती पाई कोनी फिर। अर वा भीतर रो के बिलख के, अर मतलब उस दिन भी बरती रह गई। वा आधा दिन अर अगले दिन दुकान खुली कोनी इस चक्कर में। अक सिठाणी गुम होगी, सिठाणी गुम होगी, सिठाणी गुम होगी, सिठाणी गुम होगी, सिठाणी नहीं पाई किते भी। बालकां ने भी टोई, सेठ ने भी टोई, नौकरां ने भी टोई, वा दुकान खोल के दोबारा देखी कोनी। तो वा उस दिन सारा दिन, उस पहले दिन बंद होई थी अर आगले दिन भी बंद रही। वा बेहोश होकर पड़ी रही, उन्हें नहीं पाणी का भी एक टोपा भी मिला, एक घूंट भी नहीं मिली पाणी उसने। अर तीसरे दिन वा दुकान खोली जब, अर जी कह भाई वा तो मिली ए कोनी। तो उसने तीसरे दिन वा दुकान खोली, तो जब वा सिठाणी बारणे में बेहोश पड़ी मिली। फिर उसने सेठ ने ठाई, वा फिर उसते पाणी प्याया। जब उसकी आँख खोली, उस पर को छिड़क्या, कहण लगी, मैं 3 दिन होए बंद कर राखी तमने। तो उसकी ग्यास न्यू बन रही है, उस सेठ ने सेठानी ने ल्या कर इस तै उसके नां की ग्यास दुआ कर, या ग्यास इसी होवे है जो दूसरे तै देई जावे है। अर अनजाने में उसकी ग्यास का व्रत हो गया है, अर या ग्यास का व्रत जै इस तै या मिल जाएगा, तने मिल जाएगा तो तू उल्टी जा सके है। तो राजा ने फिर उसने अफसरां ने फिर उस तै बताई, राजा तै बताई। राजा ने फिर कट्ठे करे, नौकर बुलाए, सारे कुछ बुलाए। तो फिर उसने वा सिठाणी बुलाई, सेठ बुलाया। कहण लग्या, तेरी सिठाणी, सिठाणी बोल्या, राम राम। अक हाँ, राम राम। अर बोल्या, तू इसका व्रत कर राख्या तने? अक ना जी, मन्ने तो कोई व्रत का बेरा कोनी, क्यां का कोई न बेरा मन्ने तो। अक तेरी उस दिन की निर्जली ग्यास हो रही है, तू इसने ग्यास दे सके है। अर जै तू या ग्यास दे जाए तो या तन्ने भी बतेरा बड्डा पुण्य मिलेगा, जो जिसके दूसरे ते देवा उसने भी पुण्य मिल रहा है, अर जो करे है उसने भी पुण्य मिल रहा है, अर जो देवा है उसने भी, जो लेवा उसने भी। इसके तीन भाग हुए हैं। तो तू इसने दे सके है तो ये अपना ठिकाने पर चली जाएगी, ना तो बिलाड़ा धरती पर धक्के खाओगी, इसने क्यां का बेरा नहीं और नहीं। वा कहे सुने तो सारयां ने कहा सुण्या, उस तै आच्छी ढाला बताई। फिर बोले, अभी न्यू करे तू इसने ग्यास, वा मान गई। कहण लगी, कोई बात नहीं, जब या इतनी दुखी है तो मैं इसने ग्यास दे दूंगी। अब ठीक है, उसने तो उस तै वा ग्यास दे दी, ऊपर तै विमान आया, फिर उसने लेके गया उस अफसरां ने, वा तो अपने धाम पर चली गई। तो राजा ने नगरी में ढिंढोरा पिटवा दिया, भाई, 8 साल तै ऊपर और 70 साल तै ऊपर, मतलब कम। 8 साल तै ऊपर और 70 साल तै कम भी जितने भी हैं, जै भी ग्यास आवें, सब के सब बरती रहा करो। जो बरती रहेगा भाई, उसके सारे तो पाप नष्ट हो जाए हैं, चाहे कितनी बुरी करनी क्यों नहीं करी हो, उसके सारे पाप नष्ट हो जाए हैं। और भाई आगे स्वर्ग में उसका वासा हो जाए है। अर भाई अपने धाम ने सुथरी ढाल बैठ जाए हैं। किसे ने फिर दुख का बेरा रहंदा, ना सुख का बेरा रहंदा, ना क्यां का बेरा नहीं होंदा। अर अपने सुथरी ढाल रहवें। अर भाई निर्जली ग्यास है, अर सब ने बधाई हो भाई, अर सब ने राम राम हो। अर भाई सुनियो, अर भाई शेयर करियो और कमेंट भी कर दियो।